आंग। हाव। याडी आदिशक्ती। किती भगवान। दैत्या लोकुन मारती गी। हाव। दैत्या लोक आंग काई वेगे भागतो। काई किदे? पण ते बचे कचे दैत्या लोक जागेर पाताळेम धरस गे। हा। अन आदिशक्ती दुश्मनी वेगे, दुश्मनी। वेगे। वो दुश्मनी वतेती कट कोनी हुई। हुई महाराज। वो दुश्मनी अजी आंग बढ़ती गी। वा रे वा। बचे कचे दैत्या पेटे माई अणस घालेन। हा। ई देवीर मूर्ति जागो जाग देवता लोक स्थापना करन पूजा करे लगे। वा रे वा। अजी देवता लोकूर शक्ति बढ़ती जाय, बढ़ती। जाय। जदी भी देवीर मूर्ति देख दैत्या लोक, हाओ। तो ओर माई जो अखंड ज्योति छ, हा। दिव्य ज्योति छ, ओर तेजेती दैत्या लोक काई छ बा कतो चमके लगे उंदेर, वो तेजे मुळा उंदेर शक्ति हीन वे जाय लग। हाव। अन विचार किदे, सो। कोई न कोई ये तेजेन कम करणो। हा बापू रे। कोई न कोई देवीर ई जो तेज छ, हा। ये तेजेन कम करेर कोशिश करणो के, और वो तेज कम करणो कजेर विचारेर माई, वो तो ई कम होत कजको विचार होने लगे। हा। जना काई वेगो? सो। याडी दैत्याउन मार खपाई रा, तिन्ही लोकुमा कळा फेलाई। याडी दैत्याउन मार खपाई। देवीती कु दुश्मनी मोल लीदे दैत्या लोक। हा। अन देवीन कु बदनाम किदे ये जगेर माई। हाव। वो तो देवी छ, ओर तो काई फरकच पडेनी। हा महाराज। पण ना, हा। दैत्या लोक देवीन बदनाम करेर काई नमुनाती कोशिश किदे, काई नमुनाती जाळ रचाय कजको भजन छ ई। हा। दैत्या लोकुर देवी दुश्मन। चाल। मारे लागा रे दबा दबाना। देवा लोकुन गादी धराई। देव लोकुन गादी धराई। हा। याडी कनाई बी सतेर जीत कराई। हा बापू। सेजा दैत्या चाले गे मारन। चेला रेगे उंदेरा बचन। ये दैत्या चले गे मरन, पण थोडा बहुत रच नी। हा बापू। वो रेगे, बचे कचे दैत्या रेगे। हा। देवी ओदन उंदेन जताई। तिन्ही लोकमा कळा फेलायवाळ माता आदिशक्ती दुर्गा माता। हा। बचे कचे दैत्या लोकुन जतावच ओटन। हाव। याडीन मालम वेगी। हाव। ये दैत्या लोक मन काई ना काई बटो लगारेर कोशिश करेच। हा महाराज। दैत्याउन जताई। हा। तमार जागे पर तम रो। हाव। निकानी पाळी तमारी खराबी छे, पाळी खराबी। खराबी। दिव्य तेजा देवीरो देखना। कपटी विचार किदे मनेन। पाडे बदनाम देवीरो जागे। दैत्या कतो अधर्मेती लढेवाळ। हाव। देव कतो धर्मे पर चालेवाळ। चालेवाळ भगवान। दैत्या दुर्गुणे रूप। हा बापू। देव लोक सगुणे रूप। हाव। गुणेर वाटे वो आणि इंदेर वाटे ने। हाव। येर माई आंग काय वेला भागतो। असो। याडी तो उंदेन जताई। हाव। पण ना, कुई ना कुई याडीन बटो लगाडन याडीन तेज कम करणो। हा। अन आपण फरन देव लोकुती गादी लेणो हनो कर कजे विचारेर ऊपर। कसो? दैत्या लोक काई किदे बा कतो। काय महाराज? जता सारे देवीर पुण्य स्थळ। वत अधर्मेरो फेलाये जाळ। प्राणीर बलिदान दे लागा। ये काई छ बा कतो भेष बदलन जाय लाग। हाव। आन वो देवेर धोकेन जामाचा आपण से भळन। हा। उंदेर माई भळ जाय लाग। वा रे वा। आन ये काई छ बा कतो मोठे मोठे पुण्य स्थळेर माई घुस गे जागृत दैत्या लोक। हा। आन काई नमुनाती पूजा करे लाग। कसो? ये प्राणी लाला ताणीन। हा। वो पुण्य स्थळेर आजूबाजू स्थळेर माई काई छ कतो प्राणी बलिदान दिले के प्राणी बलिदान। दे रे। हिंसारो तत्व छ जे जागेर ऊपर। हा। हिंसारो काई छ बा कतो। हाव। बीजा गाडी लगे। गाडी लगे महाराज। पापेरो बीजा गाडी लगे। हाव। वत प्राणी बलिदान दे लगे। हा। वत लोई लवाण करे लगन वो जागेन बिटाळे लगे, बिटाळा। लगे। असली सुगंध आहे जागेर ऊपर कोल्डी करे लगे दैत्या लोक। हाव। आन ये जगेर माई जागेर जत देवीर जो अखंड मूर्ति दिव्य ज्योति छ, वो तेजेन कुई वो तो कम करेर कोशिश करे लगे। हा महाराज। अब देख बा, बामण अगर घरे मा आयच कतो आपण वदार अगर कुकड़ी काढे तो बामण ऑटोमेटिक आपण घर छोड़न घर जाओ। घर जाओ बापू रे। जो देवी काई छ, हाव। वो पुण्य स्थळे पर प्राणी बलिदान वेलो को जेन देखन। हा। मनेर माई एकदम काई छ अंदोज काले ताणीन, ओरो रेता, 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 मूर्ति माईती काई तेज कम वेतो जालो वो याडियो। हा महाराज। लोकुर मनेर माई काई छ बा कतो प्राणी बलिदानेर विचार आंग बढ़ते जाय लाग। हाव। आन दैत्या लोक काई किदे? हाव। भक्तुर भावनाम घाले रे काचारो। दैत्या लोकुर चेलवरो म्हातारो। जगदंबान रिसा भर।